वयवृद्ध बालासाहेब महाराज आचो भजन बोलो, वा। मस्त भजन बोलो। कारण का? आचो भजन बोलो। हा, भजन आचो बोलू लागना ना, जना ओन मार्क मळस। वा, बामणेरो कुंडा जीवतो हेगो। पण इसे गिरवेतीच बारी सांग, लेला काई सचकोच। बामणेरो कुंडा कृष्ण भगवान जीवतो किदो ई बरोबर मान्य छ। पण दुसरो वात काई भजन आंग कच ग्यो, शुक मुनी के लागो। पाच यवता हेते हो। कतरा? पाच यवता। पाच यवता दत्तात्रेय, शुकमुनी, अश्विन कुमार, असे पाच यवता जना खाते ते जना काई वाजवू? घंटा। जना अब खाय खाय बी पद्धत रच खाताणी जना शुकमुनीच खादो, जना कृष्ण भगवान धर्मेन दकाळो। कशे रूपे? कोई रागुर केरे, कोई पक्षी रे, कोई काई, कोई काई, कोई काई। बालासाहेब महाराज कागलार केनो ठीक छे। जना पण दुर्योधनेन एक दन जको दकाळेन मेले। कशेन? अब कशे सारू क्यो म जना वो भीमेन गरवाय जको लारज भजन हेगो। अब दुशासनेन मेले जो के लागो, 100 बामण जर खादे तो 1000 मनक्यारो पुण्य छ। कतरा? 1000 मनक्यारो। अन 1000 बामण जर खादे, लाख मनक्यारो। दुशासनेन मेले। जो के लागो कतरा बामण छ जको देखन आजो। ग्यो हायनो। अब येर आकी पर्या काजळी पर मेलती नी पापीर, दुशासन पापी होतो। येन बामणच दकाईनी। काई? ओन बामणच दकाईनी। होटो आतानी कृष्णन के लागो, बापू, एकही बामण छेई के लागो, का छेई? हानू छेनी के लागो कृष्ण भगवान, तार आकी पर्या काजळी पर मेलीच के लागो पापीर। जेती तोन बामण वलकाणी कोनी आरे, जेर दृष्टीम छ, म वनार केतो, पापेर सुरुवात डोळा कंती होस। काई काई हमार संग एक परळी संग एक महातज्ञ होतो। पापच देखले नको करणा की काळी दो। आवडा योद्धा लोक। बरोबर? जना दुशासन मेले अर्जुनेन। जो के लागो अर्जुना, सारी परेन आजो, परेन। कतरा बामण छ? 100 बेटे जको के लागो, बामणच छ, बामण। यदन कुंडा, यदन रियांगोळी। हा, हा। मारे कानान घाला दही दुधरी अंगाळी। मारे कानान घाला दही दुधरी अंगाळी। शाबास। हो, जे अग्रपूजा छ, कशे सारू भंग हियो? अग्रपूजा कृष्ण भगवानेन दे। धर्म के लागो आवडा महा सत्यवान, सत्वशील, गुणी, आवडा छे कोई छेनी के लागो कृष्ण शिवाय। जना कृष्णन अग्रपूजा देरो मान ठेराय। कशेरो? कुणसी भी मान केनी मळस नाना? मळेनी। ओर गुण चावस, ओर गुण चावस, जना ओन मान मळस। मनक्यान प्रत्येक गुण रेणो। अब एखादी आपण तबला न वजायवाळे नान जर वजा केतो, ओन जमिये काई? कोनी। कृष्ण भगवान के लागो सेती मान छ, सेती ओर गुण आचे छ, सात्विक छ, आणि ओन के लागो आपण अग्रपूजारो मान द्यायच, मान। मान देरे जना दुशासन दुर्योधन जनाई के लाग। काई? अरे, ई तो के लागो ढोर चरायवाळो छ। गवाळ्यारो छोरा छ। हनु मालम रेवाळो मनक्या आंगांग बोलस। वनच केमेलेस, गेले ते दिवस राहिले ते आठवणी, वन आठवण छ करन केरो। ई केला वो ढोर चरावाळो छोरा छ। येन पूजा दे रे। जना कृष्ण भगवानेन बसाड दिने आणि आगर पूजा देना। अमान माळा हारी। मान चाय मान। शाबाश। दुशासन दुर्योधन रे गेला रे। देना के मान करे ताणी वत घर। मान, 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 कर मान। जना मान दिने भाऊ कतरा के 16,108 नारी। खासच छ काई? खासच छ? छेनी। फक्त संभाळ किदो तो। नरकासुरेर ताबेम जना काई हेत्ती, जना ताबेम हेत्तो। करताणीन वोन कच श्री कृष्णेरी 16,108 नारी। ठीक छ। पछ आब तम कियो संतती कुही, पछ बना संततीरी कतरी? आज एक प्रश्न नाना। जेन एकीन बाळ संततीच कोनी ही, केन ही? कोनी? जांबुवंतीन। सांभळो, जांबुवंतीन हीच कोनी। जना चारी के लागलो। अब श्री कृष्णेन तम मान देना केचो। दुर्योधन दुशासन नाराज हेगे, नाराज। का नाराज हेगे? अभी आसपासेर जना भजना केरे, जरा जरा लिदेन दगर गे का आपणेन चान्स छे, मान सन्मान छ काई, का केरे वो? अरे हम तो घणमेती आए थे, वो हमने भी ले दे, हनु मान। जना दुर्योधन केलागो आवडी मंडळीन माई केलागो आपण भावकी, आपण घरे माईरो खर्च, अन मान हमनेन मळो। काई करू रे, माने माळा कोनी। बोलोच कोनी केलागो मला। केसो करू रे, माने माळा कोनी। अरे। चल। हो, हो। मान मळो कोनी करताणी दुशासन दुर्योधन नाराज हेगे, ढोर चरावाळो केलागो, तम गादीप का बसारे? कलेंक लागेन कतरीक वेळ लागस? अब बरोबर छ, बालू महाराज, आपण विनोद करेचा बरोबर छ। ये लढाई का होस? एकेन एक टोचिक शब्द जर बोले, तो लढाई होच। आणि एकेती एक प्रेमेती जर बोले, तो काय होच? हॅलो, पण प्रेमेती कोनी बोले? प्रेमेती बोले काय? अरे केलागो ढोरू वाळो छ, गवाळ्या वाळो छ, वन आपणी केलागो राजगादी का बसारे, काज? जना आजीवर बारक्यापणेर वात छ नाना, जेन शिशुपाल केरेचा। बारक्यापणे प याडी वट्टा ताणीन, आजी पॉइंट के काय मग 16,000 कृष्ण किरो तो वो मायरो केदनो तमने एकीन बालबच्चा छेनी, जांबुवंतीन का छेनी, वरो प्रश्न। आबू शिशुपाल, वन जलमता याडी वट्टा ताणीन ओर गोदे मेल दिने। भगवान, एन सुधो करेस, एन सद्बुद्धी देस, आचे मार्गेन लगाडेस। पण उ काई केलागो? गळतोच डोळा गळगो। जना केलागो, म से माफ करियूं, 101 गणा वोर माफ करियूं, आणि 101 गणा माफ कर जाय जेर बाद काई करियूं म? ओरो खंडेना। काई केलागो? 100 गणा माफ करियूं। वस पाळी केलागो आब आवगी। सारी हाहाकार वो यदने मा छो, यदने मा। कसे सारू क्यो म? जागेरो जाग तुटकन भजन रेणो। जना सारी गलबला, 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 गलबला हेगो। बालू महाराज मन कशन लायचो, मुख्याळो वन कशन लायचो। हानू कोनी। प्रेम द्यावा, प्रेम द्यावा आणि प्रेम जगाचा विसावा। अब वर नाही जर भजन आपण टोचिक शब्द कसो रच। काई बालू महाराज, तम यावलीती आयचो, तमारो धन्य धन्य छ भा, तम हमार लैलाज भजन सारी रात लिदे, तमनेन धन्यवाद। वा, ठीक छ, ठीक छ, ठीक छ। जेर सारू केरो छू का मान सन्मान चाय, मान सन्मान। कसो बाग लगाई याडी कृष्णेरो? काई माथा लगाई बाग बगीचा। वा, वा। 15-15 मिनिटे टाइम छ न अतराच भजन केतो फक्त। कृष्ण भगवान बामणेनो उद्धार करणो फक्त बीज मंत्र मार दिनो, उद्धार हेगो के दिनो। म तमने 16,100 नारीरो क्यो, कृष्ण भगवानेरो क्यो, पण नानारो क्यो काई दशको गरुड पुराण ल। ठीक छ। अब वोने पिंडदाने परिया सीता याडी पिंडदान कीधी। खरो खास जना सीता याडीरो श्राप गंगान छ। कशाई लोक तम आंघोळी करिये, शाप दिनी, जना उपशाप मांगन लिदी। ठीक छ बापू केलागो। अब भी देखो, गंगा पवित्र छ, पण केती छ? आपण साधू संत बन जर आंघोळ कीधे तो गंगा पवित्र। बामणेन केरो श्राप छ? सीता याडीरो। बामण आपलेच घरेरो मांगन खावस। ओर घर कनाई खादेचो काई तम? आ? छ काई? छेनी। वन सीता याडीरो श्राप। केन? सीता याडीरो। एक कत दिनी, वो जेन नंदीग्राम केरेचा, वो नंदीग्रामेन सीता याडी शाप। करताणीन आपण वो जागे मुंडन करावाचा, वो जागे परिया गंगान माई आपणी विधी ये जे छनी, जको पितृदोष क्यो काई महाराज, बरोबर। ये जर विधी नाही तो पितृदोष लागच या। सांभळो, अब वो आज एक भजन छोरो, जत आपण प्राण दगरगो, मनक्यारो, बाईरो, कोईरो, वो दन गरुड पुराण के मेलो छ, 10 दन जे जीव आत्मा छ, आपणे अब कैक शास्त्रेम उंबरवटाप छ न कैक जको दरवाजे, बरोबर छ काई? 10 दनेर नंतर आज तेरवी का करेस? अब मिटो का करेस? हाय पिती 10 दन आपणे घरेम रच करन साधु संतेरो पुरा, साधु संतेरो। रुडिया जो जीवड़ा गाड़ी बेल मारो छे। रुडिया जो जीवड़ा गाड़ी बेल मारो छे। वा, वा, वा। कत्त गरुड पुराण सांभळ गेलो दादा। रुडिया जो जीवड़ा गाड़ी। हा, हा। हो, जना आपण पिंडदानेन कर जना जीव आत्मा वो पिंडदानेर माई जना आपण आपणे कनेरो कोई भाटा जे कच वो अश्वत्थमाच वोन कोई होटो लावच आणि कोई गंगार माई दान करच, बरोबर छ? वोर माई जेर सारू ई पिंडदान करच, मुंडन करावाच आपण, मुंडन करायती काई होस? जना कतरा तरी योजनेरो बाग छ, ओन अश्विनी केचकीरो बाग। आणि आपण हाय जना मुंडन विंडन कराया, जना आपण याडीरो बापरो, ओन जायन सरळ वाटांग मोकळ। तेरा लटा हो। बेटा केनाणु मा तेरे लटा हो। है ना? ए, बेटा कडाणू मातेर लटा कमी होच केच की रे। आवळा योजने केचकीर बाग लंगन जना आपणेन मोकळ होत जायन। कशेन? मोकळ जायन। जना आ बेटी काई करणू? 10 दन दिवलो आपण याडी छ। वर नामेरो जागेप लगाणू आणि तेल केर घरे रेणू, बेटीर घरेरो, वत्तेर घरेरो कोनी रेणू, जेरो भजन छे। आज दिवालो केरो लागच। आज दिवालो केरो लागच। जना बेटी लगाणू वनकस परमान वनकस तेरवी। शाबास। हो, जना, आप घरोघर तमार सामू काई प्रथा छ को हमार सामू लगावस। आणि 10 दन दिवो लगाताणीन जे दन धावो होच, वो दन आपण आपणे देखत कतरा पान लावाचा आपण, पाणी कते दिलाताणी केन घालाचा, 10 दनेर माई वसन। मारोतीन 11 पानेर लाताणी हमार याडीरो आज पिंडदान हम किदे करन, हम मारोतीन स्वाक्षान लेताणीन मारोतीर मंदिरे परिया माळ घालन आपण पुन्हा वत जावाचा। बरोबर छ? 10 दनेम का कराचा? तो वर करतू आईनी। विटाळ कतरा दन? जन्मता मरता 10 दन। जस करताणी गरुड पुराणेर कनेज भाऊ। आब कती कोई लेरेच, कती कोई लेईनी, अन कती कती आबू दादा एक लकरन क्यो जेर सारू म थोरशे को लिदो। जेर सारू आचो भजन मस्त चाले वाळो छ। एक बार टाळी मारो, खरो भजन। आपण याडी कती जर दुःखी हिये तो सुखी बजाणो, ये टाळी मारन भजन करो। ज्ञानोबा माऊली तुकाराम। ज्ञानोबा माऊली तुकाराम। व्यर्थ वेळ घालायची नाही। हा, हा। तारो नाम ले तू तुझा। तारो नाम ले तू तुझा मा। शाबास। जे पर टाइम हेगो। वा वा। हायनु सामळे जर भजन किदे तो तम गुंगो छो। अन दर्शको बाला महाराजे समजाय दिनो। कतो बराल? हाजो, ठीक छ, ठीक छ। तम जसो मांगिये, वसो तमने दाचा। गरुड पुराण, ई जे वेदन छ, जको हामनेर जे मारपती मार मेलेचा, एन जते ताणी भजन बंद हेनी, वते ताणी लेरो काम हमारो।